बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पहिरी सोन के नथनी। बटकी मा बासी, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, मैं ह गावत हों ददरिया। सा धा पा पा धा मा पा मा गा रे गा रे गा मा पा मा गा रे रे सा। आरुग हे कलसा दाई, आरुग माते वो, आरुग दियना जलाओ। दाई वो, आरुग दियना जलाओ। आरुग हे कलसा दाई, आरुग। संगवारी हो, जय जोहार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हे अरुणिमा शर्मा। अरुणिमा बहुत बढ़िया गाथे अउ अब्बड़ झूम झूम के गावत हे, रकम रकम के गावत हे। त तोर ये कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। अउ का हाल चाल अरुणिमा? मैं ह ठीक हूँ, अउ मतलब मैं तो बहुत अच्छा हूँ। बहुत बढ़िया हस। हाँ। परीक्षा वरीक्षा हो गे? हाँ, हो गे। छुट्टी चलत हे? हाँ। अच्छा, त छुट्टी में का करत हस अभी? छुट्टी म मैं ह गाना के प्रैक्टिस करत हूँ, अउ मतलब गाना वाना के प्रैक्टिस ही करत हूँ। अउ कभी टाइम मिलथे त मैं कुछ अउ चीज करत हूँ, जैसे मैं ह मतलब मैं टीवी देख लेता हूँ। अउ पेंटिंग वेंटिंग घलो बनाथस का? हाँ, करत हूँ। हाँ। खेलथस नहीं? खेलती हूँ। का खेल पसंद हे? मोला तो हमन नदी पहाड़ खेलथन। अच्छा। हाँ। कैसे, कैसने खेलथो नदी पहाड़ ला? कोई एक झन दाम देथे अउ बाकी मन, मतलब जो हमन पहाड़ बने हे एक, ऐसे बोलथन, ओमा चढ़ जाथे। अउ अगर कोई चढ़े से पहले छुआ गिस तो ओखर दाम हो जाथे। अच्छा, के झन मिल के खेलथो? हमन पाँच छह झन खेलथन। त ते दाम वाम देथस कि नहीं देवस? एक आध बार छुआ जाथंव तो देल पड़थे। चलो, बढ़िया है। सुने हो, अच्छा अच्छा गाना आथे छत्तीसगढ़ी में। हाँ। का का गाना सीखे हस छत्तीसगढ़ी में? मैं छत्तीसगढ़ी में ददरिया गाथंव, सुआ गीत गाथंव, अउ जस गीत गाथंव, लोकगीत गाथंव, और हमार छत्तीसगढ़ के राज्य गीत गाथंव। बहुत बढ़िया है। त तें ह ना ददरिया सुना दे। त ओला हारमोनियम बजा के सुनाबे, कइसने सुनाबे ददरिया ला? ऐसे सुन। हाँ, इसने सुना। अच्छा। बटकी मा बासी, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, मैं ह गावत हों ददरिया। तें ह कान दे के सुन वो चना के दार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली कड़कत हे वो। ये टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़कत हे ना। ए चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली कड़कत हे वो। ये टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़कत हे ना। ते भजिया खाथस नहीं? हाँ। कौन से वाला भजिया खाथस? मैं हाँ। मिर्चा भजिया खाथस कि इसने प्याज वाला भजिया खाथस? का भजिया पसंद है? प्याज वाले। प्याज वाला भजिया? का चटनी सन खाथस? मैं ह ऐसी खात हूँ, चटनी वटनी के साथ। अच्छा, बिना चटनी भजिया खाथस। त तोर गाना में तो एकदम झड़कत हे भजिया, मतलब तहूँ भजिया झड़कथस। ये बढ़िया है। अउ का बोलथे, ये सब गाना ला ते कहाँ ले सीखेस? मैं ह एला पहिली जो यूट्यूब हे, ओमा ले सुनेंव, अउ ओखर बाद हारमोनियम में खोजे के प्रयास करेंव। अउ जो मतलब ओखर बाद जो गलती रहिस, वो मोर सर मोला ठीक करवाइस हे। अच्छा। अच्छा, घर में कोन कोन हव तुमन? घर में मम्मी हे अउ पापा हे। अच्छा, त मम्मी पापा में सबले अच्छा कोन गाथे, तेला बता। मतलब मतलब दूनों मोला संगीत में मदद करथे। मम्मी अच्छा ले गाना गाथे ताल वाल में, अउ पापा मोला मतलब कुछ ताल वगैरह बिगड़थे तो ओला बताथे कि यहाँ ऐसे होही। मतलब मम्मी पापा दोनों ला संगीत के जानकारी रथे? हाँ, थोड़ थोड़ हे। अउ मम्मी ला जब वो छोटे रहिस तो ओला गाए के शौक रहिस, लेकिन वो कर नहीं पाइस, तो ओखर जो सपना रहिस ओला मैं पूरा कर। मतलब पक्का मम्मी हा तोला गाना गा के सुनाथे? हाँ, सुनाथे। सुनाथे ना? बढ़िया गाथे मतलब? हाँ। पापा से अच्छा गाथे? हाँ। देख, पापा नाराज नहीं होय, चिंता मत कर। है ना, पता चलिस मम्मी के तारीफ कर दे तो पापा नाराज हो जाही, ऐसे नहीं। पापा ताल वाल में सहयोग करथे ना। हाँ। देख ना, तोर पापा ह तो तोर बर अतका बड़ हारमोनियम खरीद के ला दिस। हाँ। सीखही कहिके। हाँ। हारमोनियम घलो बढ़िया बजाथस। हाँ। त हारमोनियम में कौन से गाना सीखे हवस? हारमोनियम में तो बहुत अकन गाना हो गए हे, जैसे अब अगर शास्त्रीय संगीत के बात करो तो अलंकार, राग, वो सब भी बजाथंव। वाह, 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 तो सुना दे भाई, ये तो बहुत बढ़िया लगही हमला। 18वाँ अलंकार हे, सा रे ग रे सा ग रे सा, ओला मैं थोड़ा गा सुनावा, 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 जेन सबसे बढ़िया बने आपसे। सा रे ग रे सा ग रे सा रे ग म ग रे म ग रे ग म प म ग प म ग म प ध प म ध प म प ध नि ध प नि ध प ध नि सा नि ध सा नि ध नि सा रे सा नि रे सा नि सा रे ग रे सा ग रे सा, सा रे ग रे सा ग रे सा नि सा रे सा नि रे सा नि ध नि सा नि ध सा नि ध प ध नि ध प नि ध प म प ध प म ध प म ग म प म ग प म ग रे ग म ग रे म ग रे सा रे ग रे सा ग रे सा। वाह, बहुत बढ़िया भाई, तब तो तेहा हारमोनियम ल घलो बढ़िया बजा डरबे। तब ओतका बेर हमला सुनाए ददरिया। अब का सुनाबे? अब मैं हा सुआ गीत। सुआ गीत सुना दे, सुआ गीत सुना दे। अरुणिमा। तरी हरी नहना मोर नहना सुवना दिया रिग बिग अंजोर। तरी हरी नहना मोर नहना सुवना दिया रिग बिग अंजोर। ये दिया रिग बिग अंजोर बरे डेहरी मा तोर। ये देवारी के सोर दिया रिग बिग हे। ये दिया रिग बिग अंजोर बरे डेहरी मा तोर। ये देवारी के सोर दिया रिग बिग हे। सुरहीन गैया के गोबर मंगाए वो खुट धर अंगना लिपाए। सुरहीन गैया के गोबर मंगाए वो खुट धर अंगना लिपाए। आए बछर मा एक बेर देवारी जुर मिल के सुग्घर मनाए। आए बछर मा एक बेर देवारी जुर मिल के सुग्घर मनाए। ये दिया रिग बिग अंजोर बरे डेहरी मा तोर, देवारी के सोर दिया रिग बिग हे। ये दिया रिग बिग अंजोर बरे डेहरी मा तोर, देवारी के सोर दिया रिग बिग हे। बढ़िया हे। अउ छत्तीसगढ़ी में कतका कन गाना सुरता हवे? छत्तीसगढ़ी मा मैं, हाँ, मतलब कई ठन गाना गाथंव। जैसे कार्यक्रम में जाथस, हाँ। त डर लागथे? नहीं। डराबे नहीं करस? नहीं। अब्बड़ पब्लिक रथे। नहीं, ओमन मोर गाना सुन के अतका ताली बजाथे कि मोला अउ गाए के मतलब मन होथे। हाँ। डर बिल्कुल नहीं लागे? नहीं। कभू ऐसे एको बार समय आए हे जब कोनो जगह प्रोग्राम में गे हवस, एकदम डर टाइप के लागत हवे, ऐसे लागिस कभू? नहीं, कभी नहीं। मतलब बहुत निडर हस? हाँ। तो पब्लिक ताली बजाथे तहन एकदम खुश होके अउ गाथस? हाँ। त स्टेज में कौन कौन तरह के गाना गाथस, थोड़ा गातेस? स्टेज में मैं, हाँ, हिंदी गाना भी गाथंव। सुनात जा, सुनात जा, हमन तो सुने बर बैठे हन आज। क्यों नई लग रही है ये धरती गगन, मैंने पूछा तो बोले ये पगले पवन। प्यार हुआ चुपके से, ये क्या हुआ चुपके से, तितलियों से सुना मैंने किस्सा बाग का। बाग में थी एक कली, शर्मीली अनछुई। भाई वाह, बड़ सुग्घर गावत हस। अउ हारमोनियम सन में तो बड़ बढ़िया सुर जमत हाबे। हारमोनियम सन दोस्ती कर ले। हाँ। है ना, पक्का संगवारी बना ले एला। हाँ। देखबे, बहुत बढ़िया गाबे। अच्छा, तबला सन बैठ के गा बजा सकथस? तबला वाले संग? हाँ, कई ठन गाना ला, मतलब, अभी मोर शुरुआत हे, अउ मैं ह तबला संग भी गाए के प्रयास करथौं। अउ मोर जो, मतलब, स्टेज म परफॉर्मेंस रहिथे, ओमा अभी बेमेतरा के संस्कृति व्यापार मेला म मैं ह तबला के साथ गाए हौं। आघू भी गाबे, बहुत बढ़िया गावत हस, मेहनत करबे। अभी शास्त्रीय संगीत के घलो शिक्षा लेवत हस। हाँ। तो शास्त्रीय संगीत में अउ कुछ याद हवे जो सुना सकथस हारमोनियम संग? हारमोनियम में तो एक राग हे भैरव, ओखर जो सरगम गीत हे वो मैं गा सकथौं। सुनावा। सा धा पा पा धा मा पा मा गा रे गा रे गा मा पा मा गा रे रे सा, सा धा पा पा धा मा पा मा गा रे गा रे गा मा पा मा गा रे रे सा, नी सा रे रे सा द द नी सा, गा रे गा मा पा मा गा रे रे सा, सा धा पा पा धा मा पा मा गा रे गा रे गा मा पा मा गा रे रे सा, सा धा पा पा धा मा पा मा गा रे गा रे गा मा पा मा गा रे रे सा। भाई वाह, भाई वाह, भाई वाह। हमला तो का हे कि कोनो कोती ले आए रहे ना, त थोड़ा सा थकासी लागथे। त हमन गाड़ी वाड़ी चला के आए रहेन, त थोड़ा थकासी लागत रहिस हे। हाँ। लेकिन तोर ये संगीत ला सुने के बाद में एकदम ऐसे लागत हे, पूरा रिलैक्स हो गया मैं भाई। त तोला बहुत बहुत धन्यवाद हे, thank you कि अतका बढ़िया बढ़िया गाना सुनात हस। अच्छा, अरुणिमा का मतलब होथे? अरुणिमा का मतलब है सूरज की पहली किरण। सूरज के पहली किरण, सिरतोन म सूरज के पहली किरण हरस। पापा का नाम हे? अजीत कुमार शर्मा। अच्छा, अजीत कुमार शर्मा, बहुत बढ़िया भाई। अजीत जी तो बड़ा अच्छा संस्कार देवत हे। अउ पापा संगे संग जाथे, जिहाँ जिहाँ कार्यक्रम में जाथस? हाँ। अच्छा, संग में लेगथे? तो मोला ये बता कि ये गीत संगीत के अलावा अउ का का चीज में रुचि हवे? गीत संगीत के अलावा मैं ह ड्राइंग वगैरह करथौं, अउ मतलब, मोला टीवी भी देखथौं, ड्राइंग भी करथौं। ये सब संगीत के अलावा मोला अब पढ़ाई भी जरूरी है। संगीत, मतलब संगीत भी जरूरी है, लेकिन ओखर साथ पढ़ाई भी जरूरी है। त मैं ह ओ दोनों ला बराबर बराबर समय दे के प्रयास करथौं। पढ़ाई में बढ़िया हवस? हाँ। अच्छा परसेंट आथे? हाँ। चल, नहीं पूछों, परसेंट वर्सेंट नहीं पूछों, ज्यादा पब्लिक नहीं करना है, नहीं? अउ का बोलथे, जैसे एक मन में होथे ना कि मैं पढ़े लिखे के बाद में पुलिस बनहूँ, डॉक्टर बनहूँ, ऐसे का इच्छा है मन में? मैं तो बड़े होके पढ़े लिखे के बाद, मतलब, गायक ही बनहूँ। गायक ही बनबे? हाँ। अउ कुछ पुलिस, डॉक्टर वाक्टर बने के मन नहीं लागे? नहीं। मतलब दिमाग में हवे कि अब सिंगरे बनना है। हाँ। तो सिंगर बने बर तो बहुत मेहनत लागथे, हाँ। बहुत रियाज करे लागही, करबे? हाँ। रुचि है? हाँ। कि घर के मन जबरदस्ती चल सीख के नहीं, मोला ही रुचि है। जब मैं 3-4 साल के रहे हूँ, तब से मोला गाए के शौक रहिस। ओखर मैं गणेश पक्ष में गाऊँ, मम्मी के स्कूल चल दूँ एक आध बार, तो उहाँ गाऊँ। तो मोर जो मम्मी पापा है, ओ मन देखिस कि एला गाए के शौक है, तो ओ मन मोला म्यूजिक एकेडमी में डालिस। आ हा हा, चलो बढ़िया है भाई। लइका के जो इच्छा है, लइका में जो लक्षण दिखत हे, का कर सकथे, ओला समझ के मम्मी पापा ह संगीत के तरफ भेजे हावे। खाए में का चीज पसंद है? खाए में मोला चीला पसंद है, अउ फरा पसंद है। चीला फरा पसंद है। साग में का अच्छा लगथे? साग में तो मैं ह सोयाबीन के बड़ी ज्यादा अच्छा पसंद है। सोयाबीन के बड़ी खाथस? हाँ। ऐसे प्याज व्याज ला निकाल निकाल के तो नहीं खावस ना? नहीं, मैं ह, मतलब बस, आप मोला देख के समझ सकथव, मैं बस, मतलब जो सब्जी रहिथे या तो ओखर रस ला खाथंव, सोयाबीन बड़ी ला खाथंव, प्याज टमाटर मोला अच्छा नहीं लगे। वही दे, मैं जान डरे रहेंव ना, रपोट के नहीं खावस, छोड़ छोड़ के खाथस। अब छत्तीसगढ़ी गाना में हमला का सुनाबे? छत्तीसगढ़ी गाना में अब मैं हा आप मन ला जस गीत सुनाहूँ। बिल्कुल, स्वागत है। बोलो दुर्गा मैया की जय। आरुग हे कलसा दाई, आरुग माते वो, आरुग दियना जलाओं, दाई वो, आरुग दियना जलाओं। आरुग हे कलसा दाई, आरुग माते वो, आरुग दियना जलाओं, दाई वो, आरुग दियना जलाओं। आरुग दोना चाउर आमा के पाना वो, आरुग फुलवा दाई नींबू के पाना वो, नरियर जोड़ा लानो हरियर दूबी वो, आरुग गोरस दाई नौ घट देवी वो, आरुग चंदन लानो, आरुग बंदन वो, आरुग बिरवा बोवाओं, ये दाई वो, आरुग दियना जलाओं। आरुग हे कलसा दाई, आरुग माते वो, आरुग दियना जलाओं, ये दाई वो, आरुग दियना जलाओं। भाई वाह, बहुत बढ़िया। स्टेज में तो अब्बड़ अकन गाना गात देखे हों, सुने हों मैं हा। त वो गाना मन ला काबर नहीं सुनावत हस? ओला ओकरे बर रखे हस का? नहीं, स्टेज बर? सुनाहूँ ना। हाँ, ले सुना तो भाई। अब एक शंकर भगवान के ऊपर एक भजन है, शिव कैलाशों के वासी, ओला गाहूँ। शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना। तेरे कैलाशों का अंत न पाया, तेरे कैलाशों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया, हो भोले बाबा, अंत बेअंत तेरी माया। शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ दाल वाल पीथस कि नहीं पियस? दाल मैं हा चावल के साथ खाता हूँ, ऐसी अलग से नहीं पियो। अच्छा, चावल के साथ लपोट के खाथस, बढ़िया है। अउ फल वल में का पसंद है? फल वल में मोला अंगूर पसंद है, अउ आम पसंद है, जाम भी पसंद है। जैसे कोनो कर पार्टी वार्टी में जाथस? हाँ। या थोड़ा मार्केट कोती जाथस, त बाहिर के चीज घलो खाए के मन लागथे। हाँ। त का का खाथस? मैं ह गुपचुप खाथौं, भेल खाथौं, अउ हाँ, गुपचुप अउ भेल खाथौं। अउ काबर कि जादा मतलब बाहर के खाना खाए से पेट बिगड़थे, तो मैं ह कम से कम खाए के प्रयास करथौं। बढ़िया, बढ़िया, स्टार के लक्षण आगे हवे। अभी शुरुआत हे अउ बढ़िया हे, अपन आप ला अनुशासित करके रखे हस। त अरुणिमा, मैं छत्तीसगढ़ी गीत तोर से सुनना चाहत रहे हूँ। अउ छत्तीसगढ़ी गीत याद हवे? हाँ। हाँ, सुना। हमर छत्तीसगढ़ के लोकगीत हे, जो मीर अली मीर जी ह लिखे हे, ओला मैं ह थोड़ा हारमोनियम में सुनाबे? हाँ। वाह, चलो भाई, स्वागत है। नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। कमरा अउ खुमरी अरे तुतारी, आरा रा रा ता ता छो। कमरा अउ खुमरी अरे तुतारी, आरा रा रा ता ता छो। होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी। कस माला, धरे कसेली, दौड़त हे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जही का। भाई वाह, भाई वाह। अरुणिमा, बहुत बढ़िया लागिस, बढ़िया बढ़िया गाना सुनावत हस। अउ भाई, हम तो यही चाहबोन कि आप खूब आगू बढ़व। अभी तो स्कूल वाले मन ला खूब गाना सुनात रहे हो। हाँ। अब फेर आगू कक्षा में जाबे, त फेर गाना सुनाबे। तो धीरे धीरे, धीरे धीरे अपन गायकी में खूब आगे बढ़ो। हमर बहुत शुभकामना हे। अउ जावत जावत हमर मन के गोठ बात चलतेच रही, लेकिन तभो ले अब गोठ बात ला कोनो न कोनो करा तो रोके लागथे। त जावत जावत एक ठन गाना सुना देतेस। मोर बर ले दे ना राजा, मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का कामे बूता बर बेहाए हस। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। बहुत बढ़िया अरुणिमा, बहुत बढ़िया। खूब पढ़, खूब बढ़ अउ खूब गाना गा गा के हमन ला सुना। पूरा छत्तीसगढ़ में, पूरा भारत देश में छा जा नोनी। हमर एकदम आशीर्वाद हे। अउ संगवारी हो, अइसन टैलेंट, अइसन प्रतिभा यदि आपो मन के आसपास होही, त हमन ला बतावव। कोई भी कलाकार रहय, कलाकार के कोई उमर नहीं होवय, कलाकार कलाकार होथे। यदि आप मन के आसपास अइसन प्रतिभा, अइसन टैलेंट अगर दिखत हे, तो आप मन हमर मन से संपर्क करव। वो जम्मो कलाकार मन के हमर ये कार्यक्रम में स्वागत हे। अउ आज ये नानकुन नोनी अरुणिमा ह अतक बढ़िया हमर मन के बीच म आइस, बढ़िया बढ़िया गोठ बात करिस, सुग्घर सुग्घर गीत सुनाइस। तो अइसने हमर एपिसोड ला देखत रहव। अउ आज के कार्यक्रम ह इहे थिरावत हे। देवव बिदा। आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार।